आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया हुइहा, कुशल मंगल हुइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आप मन के गांव म धनतेरस के तिहार कइसनहा मनाया? हमर गांव डहर तो इसे बढ़िया मनाइन, बढ़िया दिया जला रहेन अउ कई झन मन फटाका फोरिन। हमर घर तो नइ बिसा रहेन त नइ फोरेन। त संगवारी हो, फटाका फोरई मतलब इसे ठीक हे, लेकिन एक प्रकार के पर्यावरण ला भी नुकसान पहुँचथे अउ हम मन ला नुकसान पहुँचथे। काबर कि फटाका म जेन बारूद मिले रथे, तेन ह हमर स्वास्थ्य बर हानिकारक रथे। अगर आप मन सूंघिहा त एकदम अजीब टाइप के लगथे। अगर नइ सूंघे हुइहा त एक बार ट्राई करके जरूर देखिहा। त कई प्रकार के फटाका होथे, जैसे सुरसुरी होथे, त ओला जलइहा त देखते रहिहा त मतलब आँखी ह चौंधिया जथे, मतलब चकाचौंध हो जथे। बाद म उरी डहर ला देखिहा त अंधार टाइप लगथे, है ना। अउ चकरी फटाका होथे, टिकिया फटाका होथे, त ओमा के चिंगारी वगैरह मन आँख म घुसथे, त मतलब ओ भी आँख ला नुकसान पहुँचथे। अउ जैसे ओमा के आवाज़ ह मतलब कान ला झनझनुआ देथे। कई झन मन मतलब कथें कान के पर्दा फूट जथे, अइसे कथें। अउ लक्ष्मी फटाका होथे, अतिकन फटाका होथे, आधा मन के तो नामे नइ जानों। त सरकार ह कई जगह मतलब या बैन लगवा देथे कि मतलब फटाका फोरई बंद हे करके। अउ जेन लाइसेंस वाले रथे तेन मन ला बेच देथे। त ये तो मतलब मोर हिसाब से गलत हे, अउ आप मन बतइहा कइसन हे तेन ला। अगर लाइसेंस वाले हे त ओह मनमानी फटाका बेचही, त तो मतलबे नइ होही, अउ जेन ह लाइसेंस वाले नइ हे तेन ह नइ बेच पाही, त वह बेचही त मतलब ओतके तो नुकसान होही, पर्यावरण ला भी नुकसान होही, वातावरण ला अउ हमहू मन ला। त आप मन फटाका फोरथन कि नइ फोरा? आसो तो नइ फोरे हंव, अब पता नहीं फोरहूँ कि नहीं, कोई सुनिश्चित नइ हवे। त ऐसे मतलब थोड़ा बहुत फटाका फोर ले चाही। अउ अब तो पता नइ चले मतलब फटाका कि मतलब कब फूट जाही, मतलब जैसे कोखरो घर लइका होही त फूट जथे, चाहे कोखरो घर के उद्घाटन करही त, चाहे बिहाव बउर म घलोक फूटथे। अउ बहुत से ऐसे कार्यक्रम होथे जेन म फटाका के उपयोग करथन हमन। त संगवारी हो, आज ये तिथि के मतलब कृष्ण पक्ष के 13वां दे हवे कैलेंडर में। पता नहीं हमर कैलेंडर हर खराब हवे धन कइसन ह, जबकि आज तिथि के 14 होना चाही कार्तिक के, त तो आज ये रूप चौदस मनाथन, लेकिन चौदस के मतलब दीपावली दे हे नी, तो वो तो अमावस्या के दिन दीपावली रथे। आप मन के गांव तरफ कइसन ह तिहार मनात ह, कमेंट म जरूर बतइहा। त आप मन के घर परिवार अउ आप मन ला मोर घर परिवार अउ मोर डहर ले रूप चौदस के गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, अभी मेहा आ गे हंव हमर खेत जहा। त मेहा एदे खड़े हंव हमर खेत के पार म। त हमर खेत के धान ह एदे छटके ला शुरू हो गे हे, काबर कि एहर पाछू लगाएन पछुआ गइस हे। त आधा हर जेन लंबा लंबा दिखत हे तेन ह मिंझरा हो गे हवे। अउ मतलब एहा बेचे के लइक नइ रही, काबर कि बेचब त गजरी हो जही। आप मन तो जानबे करत होइहा कि मिंझरा ला कम दाम म लेथे दुकानदार मन, बनिया व्यापारी मन। त एही खेत म पहिली हमन हर साल आलू लगात रहेन, मतलब ए पानी ह अटा जाए अउ कोनो साल धान लगान अउ कोनो साल धान ह जल्दी हो जाए। त आसो अइसे लगत हे, मतलब अति पानी गिरे के चलते एमा धान ह दे पछुआ हवे। अउ पछुआ का हवे कि धान ह हो जा रहिस त एला लू के डोहार के एमा जोत के आलू लगा देथेन। फेर अभी धान ह हरियर हे त एला लुवत नइ बने, नहीं तो एमा हमर पारा भर के मतलब सब घर तो नहीं, आधा थोर घर लगाए, सब कोई जुर मिल के जोतत रहेन नांगर। त पता नहीं ओ घरी ए धान के लुआत तक ओल रही के नहीं रही। त एदे, ए डहर बन खरहा दिखत हे। त एई खेत म आलू लगाबो, त ए आलू लगाबो त एला जतने ल परही, एमा के बन खादा हे तेन मन ल नींदे ल परही, लकड़ी वकड़ी नरवा डहर ले बोहा के आही तेला टारे ल परही। त एला अभी मैं ह टारहूँ। अउ आप मन के गांव तरफ अइसन ही खेत खार म लगाथा कि घर बारी म लगाथा? घर बारी म हमन पउर के बाँचल आलू ला लगा हन, त अभी नवा आलू नइ ला हन। अउ सुनती म आ हे कि 25-30 रुपया किलो हवे पहाड़ी आलू, लाली आलू मन के बीजा के कीमत ह। त आप मन के गांव तरफ कइसनहा कीमत चलत हवे? त लगा रहिहा त मतलब बिसाय ल नइ पड़े। हमला साल भर पुर गे रहिस हे। अउ कई झन मन लेथें त उनला बेच देथन आलू ला। त आप मन अइसन ही अगराहा लगा रथा, साल भर पुरऊ के नइ लगा रहा कि थोड़ा बहुत लगा रथा। त एखर बर मतलब पहला बढ़िया साफ सफाई कर लेबो, बढ़िया जोत लेबो, तहाँ फिर आलू बीजा ले जाबो। त आप मन के गांव तरफ अइसन हे जुनहा आलू बाँचे रथे तेला लगाथा कि बाजार हाट ले बिसा के ला के लगाथा? अउ हमर दे खेत के धान ह होइच जात हे। अउ एच म के आधा दहरा हरियर दिखत, काबर कि एहू म मिंझरा लगे हवे। आसो हमर गांव डहर थरहा घटिस हे लगभग, कोखरो कोखरो किसान मन के ह नइ घटिस होही, नइ तो थरहा दे रहे तेन ह बढ़िया नइ जामे रहे, त डबल थरहा देवऊ होइस हे, तेखर चलते अइसन ह होय, नइ तो हमर थरहा ह बाँच जात रहिस हे, त एक जतिया धान रहे। त आप मन के गांव तरफ अइसन हे, होय हे कि नहीं? ये हा एक दो दिन के कसरऊ हवे, अभी तो लुए ला शुरू नइ करे हवन हमन कोनो जगह के ला, काबर कि अभी बढ़िया नइ हो हवे, थोड़ा अउ हो जाए, अभी बाल ह थोड़किन कच्चा हवे। अउ एक्का दुक्का ध्यान से देखिहा त बाल ह मरे हे, त आप मन के गांव तरफ अइसन हे, बाल ह मरे हे कि नहीं धान के? हमर गांव के दूसरे घर के मन के लुए ला शुरू कर डाले हें, कई झन मन मीस भी डाले हें बादर पानी के चलते, काबर कि ए साल ऐसे हो हवे कि नवरात्रि के पहिली तो एकदम रझारझ पानी गिरत रहिस, मतलब अति पानी गिरत रहिस हे। त आप मन के गांव तरफ कइसना रहिस हे ए साल पानी कांजी ह? अउ ओखर बाद एकदम बादर करे हवे, ऐसे टाइप लागत कि पानी गिरहिच कहू लागत हे, लेकिन नइ गिरे पानी, बूंदा बांदी होथे। त हिरवा, सरसों, परवत हे, ते मन ला पानी के जरूरत, काबर कि पानी नइ गिरही त सरसों ह बढ़िया नइ हो पाही, न परवत मन, मतलब जेला रमतिला बोलथे, अउ हिरवा ह मतलब बढ़िया फूल फर नइ पाही। त आप मन लुए ला शुरू कर डाले हे कि शुरू नइ करे हवा, कि आप मन के गांव के मन आधा कर डाले हे लू के, मिस के? संगवारी हो, हमन ददा साथ नींदत रहेन, एला नांगर कइना बन भी बोलथें अउ ढेखरा बन भी बोलथें हमर गांव देहात के बोली भाखा म। आप मन के गांव तरफ का बोलथा? त पूरा ए खेत भर हे, मतलब जेन म आलू लगाबो तेन म दे डहर हल्का सा नइ हवे। त कथें कि कमाबे त खाबे कथें, जांगर के पीछू खाए ला मिलथे कथें। त अब एदे नींदे तो हन, त मतलब लगभग एक चौथाई भाग ह अभी निंदा हवे, काबर कि अब्बड़ जांगर पेरे ला पड़थे। अभी मतलब नींदिहा त माटी आथे त माटी ला झर्राए ला पड़थे, अउ बड़खा बड़खा हे त अउ जादा जियानथे। त मतलब अभी एला नींद लेबो तहाँ फेंका, फिर ओखर बाद दू तीन बार जोताही, तहाँ फिर जइसे बड़खा बड़खा ढेला रही, तेला कुदारी म कूचब, त फिर लगाबो। ओखर बाद जामही, त मतलब ऐसे तो नइ लगत हे कि पानी के जरूरत पड़ही, काबर कि अलग से ओलहा भुइयां हवे, मतलब डोंगरी के खातू पान वह सड़ गल के आ रथे, त फेर लगाबो त पानी ह गिर दही जादा, त भर जही, त सड़ जही, त मतलब मेहनत ह कोई मतलब के नइ होही। मेहनत रंग लाथे कथे नहीं, लेकिन बेरंग हो जही। मतलब बादर पानी ऊपर आधा निर्भर रथन हमन, ये नहीं कि मेहनत के भरोसा, काबर कि आधा ओखरो हाथ बात रथे, काबर कि हमहू मन मौसम के साथ, बादर पानी के साथ खिलवाड़ करथन, त ओहू हमर साथ खिलवाड़ कर सकत हे, एतका तो पक्का हवे। त आज बर एतके नींदे हन, अउ ददा ह कांदी लुही बइला मन बर, ओखर बर चारा पानी लागे हे, त अब मेहा कोई दूसर बूता करहूँ। अउ कल तो तिहार हे, त पता नहीं तिहार मनावत हन कि बूता करत हन, मतलब तिहार तो मतलब संझा रथे, लेकिन तिहार के कल कहूँ नइ निंदब, कोई दूसर बूता करब त कलो नइ निंदाही ककु लागत हे। अउ अगर निंदब त पूरा घर भर के निंदथे त निंदा जथे। अब कल ही पता चलही। अउ संगवारी हो, मोला कई झन मन कमेंट करत हे, लगभग 10-11 दिन बाद वीडियो अपलोड करे हस यूट्यूब म करके, त मैं ह उमन ला बतावत हूँ कि मोर मोबाइल हर 17 अक्टूबर के गिर गे रहिस हे, त कम्बो चल गे रहिस हे। आप मन तो जानबे करत होइहा, कम्बो चल जाथे त मोबाइल ह मतलब कचरा बरोबर हो जाथे। त एला मैं ह बनवाए ला लेगे रहेंव, लगभग 1700 लगेच। बिलासपुर हमर छत्तीसगढ़ के न्यायधानी कहे जाथे, तिहाँ हमर जिला घलाक हे बिलासपुर ह। त उहाँ के राजू प्लाजा कथे, जिहाँ ला कई ठी आनी बिची के मोबाइल दुकान हवे, अउ उहाँ बढ़िया बनाथे। त उहीं लेगे रहेंव, त फेर एदे बनाए ला फेर शुरू करे हूँ, ब्लॉग वीडियो यूट्यूब म अपलोड करे ला शुरू करे हूँ। त एहा मतलब आप सबो झन के मया दुलार के चलते कि मतलब ऐसे लागिस कि मोबाइल ला बनवा लेंव कहिके, अउ घर वाले मन, मौसी, दाई, दीदी, ददा सब मिलजुल के पैसा देहिन कि बना ले कहिके। अउ अइसन हे मया दुलार बनाए रखे संगवारी हो, जेखर से मोला मनोबल मिलत रहे। अउ एदे हमर भर्रा के सरसों राई हर फूले फरे ला शुरू हो गे हवे, जेन ला ददा ह बो रहिस हवे। त पानी बादर के चलते, मतलब बादर तो आत रहिस, लेकिन बढ़िया पानी नइ आइस एखर ले। त बढ़िया भाजियो खा नइ पाहन, बढ़िया भाजी खा रही है त अउ बढ़िया फुंगियाथे, मतलब जादा जकना फेंकथे अउ फरथे जादा, अउ मतलब दाना जादा मिलथे। त लिरघिटरी होगे हवे, पता नहीं तेल निकलही के नहीं एखर दाना म। पानी गिरथे त बढ़िया भजिया आ रथे, त भाजी खा रथे, तहाँ बढ़िया जादा फरे रथे, दाना निकले रथे। संगवारी हो, एदे आज रूप चौदस के संझा कुन के दिया बारत हे मोर भांचा मन। अउ एदे जुनहा दिया घलोक ला आज उड़हा हमें।